भैया तनी इनकरा के इनकरा से हमारा होता नहीं ना कोई सो घेर देवे के बा इनका के चलो चल तो खोर आदमी चलो ओ की ह भैया तनी जानल पहचानल लागत ताड़ी अरे तो बंटी का दो ए बंटी भाई आओ आओ सुनो सुनो नहीं आओ बाकी बजाओ पूरा आओ ई का दशा बना गेल बनो न चिकन छेदवाली टपत रहो यही चलते चिकन हो गेल तो फुरैले लेखा लागत न पिटैले लेखा कैसे भइल का भइल बताओ ना चलो चलो ए मत अरे मत कोई तरह के मार के भाग जी बताओ ना तनी बताओ बता दो अपना भावना था अरे तोहरे भौजाई के परिवार लोग ई सब दशा बनैले बा ये तो मर्दे वो तारा के तो बड़ी मानत रहन जा मर्दे वो नहीं जाना रोज आरती उतार के करके ओकर पति को सब दिखावत रहे जे बेटा ने का कइले नहीं मरते थे इनकरा के तो बड़ी दामाद की तरह मानत रहन जाओ अरे भैया जान देखी दामाद के खातिर भाव कितना दिन तक होला जब तक लड़की खुश बिया अगर लड़की के आंख से आंसू गिरल कि डंटा गिरल बढ़िया से पटेले ना कह रहा हूं लोग अरे पटाही के तो चक्कर में ही दशा भइल बा देखो तुम का जतन जाना का भइल का बतावा शुरू साल में ठीक शुरू बताओ अरे पहले हम ओकरा बाप के पटैनी फिर ओकरा मातारी के पटैनी फिर ओकरा भाई के पटैनी लास्ट में ओकरा चाचा चाची के पटैनी फिर का भई पड़ोसिन पाट गइल हां भौजाई देख ले लब हां ए पहले ओकरा बाप से पिटैनी फिर ओकरा मातारी से पिटैनी फिर ओकरा भाई से पिटैनी फिर ओकरा चाचा चाची से पिटैनी अब हमनियो से पीटा अब हो जो पिटाई